गोदावरी नगरपालिकाया थेचय् च्वंगु सिद्धिविनायक देगः परिसरय् वंगु शनिबार हनुमान द्यःया मूर्ति पलिस्था याःगु दु। सिद्धिविनायक देगः परिसरय् पहाडय् न्हुयाः देपालहातं गदा ज्वनातःगु 2 फिट तःधिम्ह मूर्ति पलिस्था याःगु खः। आशीर्वाद बियाच्वंगु मुद्राय् हनुमान द्यःया मूर्ति दय्कातःगु दु। भैंसेपाटी दय्कूगु द्यःया मूर्ति सुनागु लागां बाजं थानाः जात्रा यानाः थेचय् चाःहिकूगु खः। थेचो लगायत मेमेथाय् च्वंपिं भक्तजनतय्सं ध्यबा म्हयाः थुगु मूर्ति दय्कूगु धकाः स्थानीय राजभाइ मालीं जानकारी बियादीगु दु। आः याकनं साइत स्वयाः होम जप यानाः हनुमान द्यःया मूर्ति न्यास प्रतिस्थापन यायेगु नं वय्कलं जानकारी बियादीगु दु।